हस वो? अरे बाई, का तो मोर दिमाग खराब हो जाथे गा। यहाँ दे काम धंधा में जाए के टाइम हो गे हे, अभी तक ले घरे में खुसरे। अरे मोर टिफिन ला देबे महारानी। ए हे, लानत तो हंव जी, तहूं ह एकदम से चिल्लात रहिथस, थोड़ा सा सबर नहीं कर सकस का? अरे रे। अरे पगली, कहीं बात ला समझथस। ठेकेदार ह 9 बजे के पहिली नहीं जाबे ना, तो काय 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 के चिल्लात रहिथे। सारी बात ला मैं सुनथों। पैसा कौड़ी लान देथों। हाय, हाय, गुदुर गुदुर बैठ के खाए बर कोला नहीं आही। ए जी, ज्यादा फकथे ना, त इतने बस गुठियाए कर समझे। अकेला मैं ह पूरा घर भर के काम ला करत रहिथों, कति कति ल देखों, ले बता। अब रा, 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 अकेला कहि किथस, त एक आध झन डौकी बना के उला। अंजेरहा चलते मत गुठियाए कर, बतला दे हंव। चल भाग, चल जा। जा तो समझाओ, सुन। हाँ। जतका हफ्ता भर कमाए हवस ना, ठेकेदार कना आज पैसा मांग के ले आबे, घर में चाउर दार कुछु नहीं है, लेबो समझे। ले भाई, मैं लात हूँ, लात हूँ। ठेकेदार ह शाम के दुहूं कहिके हे, है ना? ले ते घर बुता ल कर डर, मैं जात हूँ काम में। दाई, मैं काम में जात हूँ दाई। ते नहा खा लेबे। हाव, हाव। अरे चल रे दादा, यहाँ काम लग गे हे। ठेकेदार ह जाहूँ चिल्लाही, ले चिल्लाही, चिल्लाही, कैसे करबे? माफी वाफी तो हूँ मांग लूँ भाई। ले चल, चलना चाहिए। अरे साले, तहीं बस आस का रे? साले ला 9-9, 10-10 बजत हे, अभी ले नहीं आए हे, का करत बे? अतका टाइम हो गे, मिस्त्री नहीं आए हे, तहीं बस आए हे, त तहीं हम मसाला बनाबे, तहीं बोलबे का रे? नहीं गा। ना वो रेजत पता है। अगोरा का चुप है। चल रे भाई। साले तोतरा तोतरा गोठियात हस। अरे, जयराम ठेकेदार। जयराम, जयराम। ए, देख, कै बजत? ए, बजई छोड़, पैसा। पैसा मिल जाही यार, तैं अजीब टाइप के बात करत हस, पैसा नहीं मिलही का? हफ्ता भर के देबे ना। मिस्त्री कहाँ है, वो अभी नहीं आए हे। अरे। और रेजा कहाँ है? आते छोड़, हाँ, एक रेजा तक आगे भाई। अरे, तुमन सही समय में आए करो, नहीं काम मन ले निकाल दो। नहीं, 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 ऐसे मत बोल, ठेकेदार। देखो, ठीक है, मैं जात हूँ। हाँ। और काम वाम ला तरीका से करहा भाई। हाँ, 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 चलो ठीक है। और ठीक से काम करना है। हाँ, हाँ, हाँ। 10 मिनट नाक देखो तो नहीं। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, चलो, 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 चलो। काम कमजोर लगा, कस कस के भर देथा। अरे, त का एक एक रापा लेगबे वो? अरे, चुचुआन थे त चुचुआन दे, पोंछ लेबे। साड़ी भर हो जाथे गा। अरे ले ना, एक खेप लेगे नहीं है, चाय चाय गोठियाथस टूरी। जा जल्दी जल्दी आ जा। गोड़ हाथ ह एकदम दर्द दे दिस गा, कनिहा कनिहा दर्द के मारे मरत रे। का बताओ भगवान, कमाए से परही गा। ओहो, अरे आ ना वो। चला, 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 जल्दी, जल्दी आ। ले ना, खात ते नहीं खात, कैसे रेंगत हस? सांगर मोंगर दिखत हस, कहीं काम के नहीं हस, खइता हस। ए ले ना, चल ले। चल, जल्दी, जल्दी आ चल बे। अरे बाप रे, हालत खराब हो गई भगवान। यहाँ का है, गोड़ हाथ में दर्द पीरा एकदम हो गए, कनिहा कनिहा पिरा गे रे। अरे ला ना वो, अरे आ ना वो। जल्दी आ भाई। कइसे करथस तैं गा? अरे, हफरासी लगत हे वो। अरे, के बजत हे? के बजत हे? हाँ? 9, 9:30 बजे, 10 बजे आए बर। अरे, अभी बेरा पूछत हवय। का करना हे? चुपचाप ले के भाई। अरे रुक ना जी, एकदम उत्ता धुरा देथस यार, हैं? अरे दादा, इंसान अन, कमात हन, एकर मतलब थोड़ी जी एकदम उत्ता धुरा, कोई मशीन हे का? अरे धीर लगा के दे। ये साले पूरा शरीर हे तंदूर करे हे ते हा। दे, धीर। एक एक ठन दे भाई, एक एक ठन। ए भगवान। रा, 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 रुक जा। ये साले कनिहा हे, कनिहा तक धर ले। चल दे, धीर लगा के दे। अरे रुक जा, पेंट हे पोंछत हे जी। ले, ले चल दे। देवत तो हन जी। देवत हन, अउ कतिक देबो? ये साले ला, जतना के साले, आय, पैसा नहीं, ओतना कन के काम लेवत हे। आय, साले शरीर हे दंदर के, तुहर मन के का हे कि मिस्त्री मन ला 500, 600 होना, हम मन ला 200, 250 देथे। हैं? नहीं गा, 10 बजे आथा तेला त नहीं कहो गा। दे भाई दे। अरे दादा, अरे, एकर ले साले घर में बैठ के रहितेंव, ते पोसा जातिस, लेकिन ये साले, ये कुली मुली काम ना मोला एको कन नहीं पोसा। झाड़ू उड़ू लगा देथों। अतका टाइम हो गे, एहा कइसे नहीं आत होय भगवान? एकदम से एती बर घर म कुछु नहीं हे, न तेल हे, न चाउर हे, न दाल हे, कुछु नहीं हे। अब एहा ओ हफ्ता के कमा रिहिस 8 दिन के तेन, अउ इहू हफ्ता के, ओ हफ्ता के पैसा ल तो दिएच नहीं हे ओखर सेठ हा। अब ए हफ्ता तको पूरा 8 दिन हो गे, एहू दरी के ला का पता आज लेके आत हे कि नहीं आत हवय। जरूर जेन दिन ओखर हफ्ता मिलने वाला रहिथे ना, तेने दिन ओला घर आए म ना लेट हो जाथे। सब ओखर आदत ला मैं जानथंव। अगर आज कहूँ पी पा के आहे ना, तो देखबे ओखर हाथ गोड़ ला टोर के घर में नहीं बैठा दो ना, तो का के बात। अगर आज पी पा के आ गिस, तो एक तो घर में ओइच रही, या तो फिर मइच रही। हाँ, एकदम से भाई, आत नहीं अभी तक ले मुख ला दिखा। ए आदमी तो कुछ चीज के चिंता ही नहीं रहे करे। घर में का हवय, का नहीं हे, मैं हर चीज ला संभालंव, हर चीज ला देखंव, मोरे बस तो ठेका हे, काबर कि मोरे बस तो घर हवय, एखर तो हवय नहीं। आज आ बस लेवय तब फिर बतात हंव। एक तो घर के पूरा काम ला करना अकेला, अउ एक तो दुनिया भर के आर्डर करना हे, एला दे, ओला दे, ओला ला, ऐसे कर, वैसे कर। मैं सब चीज के नौकरानी बन के रह गे हंव, न 1 रुपया देवय न कुछ। आत कइसे नहीं अभी तक ले, अतेक टाइम हो गे। आज तो मैं जानी डरे, आज तो पी के ही आत होय ह, रुक जा। अब बता। टिफिन ला धरता हो। आई, टिफिन ला तको नहीं संभाल सकत का जी? हाँ, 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 कहाँ नहीं सकते? अरे, आज ज्यादा मार डरे हस का जी? टिफिन ला धर। खाना बचे हे आधा, वहाँ नहीं खाओ। कहाँ खवा हे जी खाना? मरत ले तो पी डरथस, त खाना कहाँ खवा? कैसे बात करथस बे? एकदम अंट बंट उल्टा सीधा मत बोले कर रे डौकी। उल्टा सीधा मैं नहीं बोलत हंव, समझे? ए बता, तोला का कहे रहेंव? हफ्ता के पैसा जल्दी घर में लेके आबे, त तैं भारी एकदम से ऐश के साथ। ये कैसे बउरा गे का ये डौकी हे रे? अरे दादा, मैं काम धाम ले कमा धमा के आत हंव, ते मोला दारू पी के आत हे कहिथस? ले, सूंघ ले आ। काम में तंदर घर। सब जानथंव जी मैं तोर आदत ला, समझे? दारू दारू पी के आथस रोज के रोज, अउ पता नहीं का खा लेथस, त मुंह नहीं बस्साय, लेकिन सब जानथे तोर आदत। पी के ही आए हवस तैं। का बतावंव भगवान, बात वइसन नो हे पगली। आय, ये रेजा कुली वाले मन के काम ह इतना हार्ड हे, इतना हार्ड हे, कइसे ढंग के हमन ह ईंटा ला, रेती ला, मुरुम ला, आय, बोल्डर ला चघाथन तेला हमन जानथन। आय, ठेकेदार साले ह पइसा कौड़ी कुछ नहीं दिस। आज पेमेंट दूहूं कहिके केहे रहिस हे, अउ काम ला कइसे पूरा 8 घंटा कंटिन्यू लेथे, आय, अउ पइसा देता, आय? आजो नहीं दिस पइसा? आजो पइसा नहीं दिस रे पगली, मैं काम बूता म दंदर गे हंव रे। ए बता जी, खिसा कोई कती। ए ले ना। ए बता, जब तोला पइसा रुपया मिलबे नहीं करे उहां, त तैं का मतलब से ओकर काम ला करथस? ले बता, छोड़े नहीं सकत। एतका बड़े चुनाव में तोला अउ कोनो मेर काम नहीं मिलत हवय? अरे, तो आज तो पेमेंट ला करहूं कहिके केहे रहिस ना। अब पेमेंट के लालच में गेंव, पइसा देतिस त का होतिस? आज साले दू-दू तीन-तीन ट्रक साले ईंटा ला, रेती ला, मुरुम ला, बजरी ला, आय, बोल्डर ला, सब ला अकेल्ला चढ़ात हंव। आय, इही तो कमर जोर पगली, थोड़ा समझ जाए कर रे। समझ गेंव जी, लेकिन घरो में तो कुछु नहीं हे ना, घरो ल तो देखे ल पड़थे। हाँ, ले तो बता, अब मैं कइसे करहूं? सोचे रहेंव कि आज पइसा लाबे त पूरा घर के राशन ला भरहूं कहिके, अब पइसा च नहीं लास त कामा के राशन ला भरहूं? ले तो बता, हाँ, कति लावंव पइसा? नहीं तो बोला, मैं कमा लेता, तुम्हारी एक के ढंग के। सुन ना जी, हाँ? सुन तो, मैं दूसरा काम कर लूहूं जी। आज के बाद ये बेलदारी वाले काम में मैं नहीं जाऊं। नहीं जा सकूं जी, नहीं कमा सकूं, दंदर गे हंव पगली। आय, 10 साल के जीने वाले 5 ही साल में रांड़ी हो जाबे, त जी, ऐसा मत बोल, भाई का कैसे लागत? एक आध कन आराम उराम करन दे, दंदर गे हंव रे, कुछ दिन तो मोला एक आध कन आराम करन दे। हाँ, ले जा। हाँ। जा।